बड़ा सुंदर बिरहा आप लोगन फौजी के ओर से सुनलन। एक बिरहा इधर से शांति बना के जे भी भाई जहां होवन शांति बना के बड़ा सुंदर महफिल बा बाबा और आराम से बैठ के यहाँ बैठे का भी व्यवस्था बड़ा सुंदर बा। शीत का आड़ बा, कमेटी का लोग बड़ा सुंदर व्यवस्था कैले हुन। ई कमेटी के जितना भी सदस्यगण हुन बहुत बहुत धन्यवाद हो, साधुवाद बा कि इतना सुंदर व्यवस्था आप लोगन कैलन है। अब ये तनी कुछ बजा दा। ए 200 रुपए का पुरस्कार दरोगा यादव जी, इनकर गीत का फरमाइश बाबू बड़ा गवले बड़ा उबल। अब तनी कुछ नई चीज बजाओ मास्टर। सुंदर गीत धुन तर्ज का आप लोगन मजा लियलन। वाह बाबा तमाम गीत निकलत बा बाबा आप लोगन सुनत होन। कौनो लइका एगो लइकी से कहले बा का लइका लइकी नायक नायिका से कहता है। नायक नायिका हीरो हीरोइन से कहले बा हीरो हीरोइन कौनो लइका एगो लइकी से कहत बा। क्या कहता हो? गजल तो तमाम आप लोगन सुनला, लेकिन देखा ही भोजपुरी गजल बा। गुलाम अली से लेके नुसरत अली तक आप लोगन गजल सुनलन। चुपके चुपके रात दिन आंसू बहाना याद है, बहुत गजल गौली। चमकते चांद को टूटा हुआ तारा बना डाला, करेलू आंख में काजर करेजा बान यस लागे। भोजपुरी है। कहिला हम कि फिटिकरी कतनो उजर रहे, फिटिकरी केतनो उजर होई त मिश्री ना होई। अब भाषा त कुल है, लेकिन कुल भाषा भोजपुरी ना होई। गवैया बहुत फैलन केहू गईतिरी ना होई। कोनो लड़का लड़की से कहत बा का कहत बा आज हमके मुआ देले बड़ू, आज हमके मुआ देले बड़ू। रुख से पर्दा हटा देले बड़ू। आज हमके मुआ देले बड़ू, रुख से पर्दा हटा देले बड़ू। आज हमके मुआ देले बड़ू, रुख से पर्दा हटा देले बड़ू। लइकवा लइकिया से कहता बाबा आज हमके मुआ देले बाड़ू, रुख से पर्दा हटा देले बाड़ू। आज अच्छा कटी दिन बुझाता, आज अच्छा कटी दिन बुझाता। भोर ही मुस्कुरा दिल बड़ो, भोर है मुस्कुरा दिल बड़ो, भोर है मुस्कुरा दिल बड़ो, भोर है मुस्कुरा दिल बड़ो। आज अच्छा कट दिन बुझाता, आज अच्छा
एगो बात और लइका कहत बा, मैं कदाया जाए के नहीं मैं कदा आज जाए के नहीं खे काहे हो? मैं कदा आज जाए के नहीं खे मैं कदा आज जाए के नहीं खे मैं कदा आज जाए के नहीं खे काहे हो? अखिए से पिया दिल बड़ी अखिए से पिया दिल बड़ी आखिए सतिया दिल आखिए सतिया दिल बार आ गया चाल के दिल बुझाता आ गया चाल के दिल बुझाता घर है मुस्कुरा दिल बार आखिए मुस्कुरा दिल बार 200 रुपया का पुरस्कार पप्पू भैया महापुर से। मालिक सुखी रखे सब भैया लोगन के नमस्कार प्रणाम बा आशीर्वाद में शांति की। वाह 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 ऐसा पहली बार हुआ ऐसा पहली बार हुआ है ऐसा पहली बार हुआ है ऐसा पहली बार हुआ ऐसा पहली बार हुआ है ऐसा पहली बार हुआ है वाह! ऐसा पहली बार हुआ है लाल हमको किसी से प्यार हमको किसी से प्यार हुआ है बारे मास्टर। प्यार हुआ है हमको किसी से प्यार हुआ है दादा जो पहले का पुरनिया कहें कि बिरहा होखल पूर्वी छपरैया ना भइल त कोनो मकसद नहीं निकल। पूर्वी का कई गो रूप होला वाह जेवना में एगो इहो रूप बा। कवन रूप जौन बिहार में गावल जाला का तब कहू का अब बिगारी जी आर केहू का बाबा बिगारी जी रामुना बिगरिहन जय करी रामुना बिगरिहन जय करी केहू का बिगारी जी अरे विप्र सुदामा जी पर तेरा नाम नजरिया नजरिया तब झोपड़ी सब
करी हाँ ए भैया दूसर का बिगाड़ी